चैनल को सब्सक्राइब करें, साथ ही साइड में घंटी के चिन्ह को भी जरूर दबाएं। इससे होगा ये कि जब भी वीडियो अपलोड होगा आपके पास तुरंत नोटिफिकेशन। अरे नैहर से जब ससुरा गईलू 12 बजे दिया बुतवलू भतार साथे का कहा कइलू भतार साथे का कहा कइलू। अब यही के उल्टा हम करतनी। अरे ससुरा से तू नैहर गईलू राती में यार के बोलवलू बोलो ना का कहा कइलू बोलो ना का कहा कइलू। अरे ससुरा से तू नैहर गईलू राती में यार के बोलवलू बोलो ना का कहा कइलू बोलो ना का कहा कइलू। अरे लाजो न लागे तोहके करे में ऐसन करम होए होए। लाजो न लागे तोहके करे में ऐसन करम होए होए। दिन पदिन भइल जाता बहुत बेशरम हो। अरे भातार के नाम माटी में मिलवलू यार के रात में बोलवलू बोलो ना का कहा कइलू बोलो ना का कहा कइलू। ससुरा से जब नैहर गईलू राती में यार के बोलवलू बोलो ना का कहा कइलू बोलो ना का कहा कइलू। अरे लाजो न लागे तोहके करे में ऐसन करम होए होए। दिन पदिन भइल जाता ऋतु बेशरम हो। अरे लाजो न लागे तोहके करेलू ऐसन करम होए होए। दिन पदिन भइल जाता ऋतु बेशरम होए होए। भातार के नाम के माटी में मिलवलू राती में यार के बोलवलू बोलो ना का कहा कइलू बोलो ना का कहा कइलू। ससुरा से जब नैहर गईलू राती में यार के बोलवलू बोलो ना का कहा कइलू बोलो ना का कहा कइलू।